सामल मां यार दोधे जो डोहारी हाँ। हे ॾिस मां तोखे बाहूं तो बधा मुखे दोधो परचाए दे। छो शिरल दोधो तो तुंहिंजो दुश्मन हुयो, हाणे तूं वरी हुनजो डोहारी कीअं थी वई? सावल मुते टोकूं ऐं ठठोलियूं भली कर, पर मुखे खबर पइजी वई आहे त दादन वारा असल में मुंहिंजा दुश्मन आहिनि। सावल तूं मुखे समझण जी कोशिश कर। पर यार शिरल दादन वारा तो तुंहिंजा दोस्त आहे, भला इहो ई ॿुधाए त दोस्त दुश्मन कीअं थींदा? पक सां शिरल तोखां का भुल थी हूंदी। सामल मुखे का बि भुल नाहे थी, मां होश हवास में आहियां। यार शिरल तोखे समझण ई त ॾाढो ॾुखियो आहे। हाँ यार मां हाणे आसान थी वियो आहियां ऐं दोस्तनि लाइ कप खां वधीक कोरो थी वियो आहियां। ॿी ॻाल्हि ॿुधाए त मां सख़्त बि थी वियो आहियां, पर उहो सिर्फ़ ऐं सिर्फ़ दुश्मननि लाइ, ऐं एतिरो सख़्त जो जबल खां वधीक मज़बूत थी वियो आहियां। कहिड़ी ख़बर त तूं हिन वारे सच थो चई? मां तोखे दोधे वारनि सां मिलायां, किथे तूं हुननि खे नुक़सान त न ॾिजे। ॿी ॻाल्हि ॿुधाए त मां हिननि पंहिंजनि कननि सां ॿुधी आयो आहियां त दादान सोढे खे चए पियो त सालार खान हुकुम ॾिनो आहे त शेरल खे मारे ऐं शेरल जो लाश तोहफ़े में दोधे ॾांहुं मोकिलियो, ऐं हुननि पाण में इहे बि ॻाल्हियूं पए कयूं त उन्हनि ज़ालिमनि पहिरियां मुंहिंजे भाउ गुंगे खे मारियो ऐं पोइ उन्हनि मुंहिंजे बाबा जुड़ियल खे मारियो। शिरल तुंहिंजी सचाईअ जो सबूत तुंहिंजे अखियुनि मां वहंदड़ लुड़क आहिनि। अच शिरल अच भाकुर पाए। सावल मूंखे दोधे ॾे वठी। हाँ शिरल मां तोखे दोधे ॾे वठी थो हलां, हलूं था। अच।